आज आपली वस्ती पैकी स्वर्गीय यशोदाबाई मोहन राठोड याडी जायला आज 12वां दन। सवारे तेरवी याडी राम लक्ष्मण ती पुत्र संजय मोहन राठोड आणि दिलीप मोहन राठोड, तीन बेटी आणि ती बेटा, असो पाच अपत्य छोडते तानी आज हमारी याडी 12 दन वेगे। यशोदा याडी हमार बाई छोडी। खरं सांगतो की यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता पावलं दिसते विसावा, खुंटिया धावा रस्त्याची. कारण याडीरे जीवन एक प्रकारे कधीतरी भगवान आज जागात पुनर्श ओन आचो जन्म प्राप्त हो, पुनर्श भगवान ओन आचे आवले वेळेत बाई जन्मेन मेलं. आज रात्र भरेरो नामदान, सवार प्रभाती अन्नदान. नामेरो दान आणि अन्नेरो दान. दी दान जगत माई श्रेष्ठ छ. दान दिया सो धन घटे, पाणी दिया सो नीर. एक नदी माईती एक थेंब जर पाणी भरन दिला की तो नदी आटेनी. एक खडी जाळे माईती पाणी भर जर गरीबेन देना की तो कमी वेनी. वसो आजे भजन माध्यमे माईती आयवाळी पिढीन, आयवाळे जवानेन आध्यात्मिक ज्ञान आणि भजनेर माध्यमे माईती ये विचार पोचाये सारू महान असे कवी हमार तेलंगाणाती आता आये हुए लोक महाराज आणि जामोना तांडेती हमार वकील महाराज, असे महात्मा आता जमा वेगे आणि महात्मा मुखे माईती रात्रभर भगवानेरो नामदान ई परमेश्वरेकडे जाये आणि हमारी याडी आत्मा कधीतरी सुख शांती मळिये, समाधान मळिये, एरे सारू भजनेरो कार्यक्रम छ। तो एक प्रकारे आपणे नायक कारभारी सरपंच पटल्या बेटी तो मारी याडी भेन बाई कामे जुए आये पै पामण आणि आपणे तांडे नायक कारभारी जवान, तरुण आणि कर्मचारी मंडळ, बेटा लोक लावा लष्कर, सेना मारो जय सेवालाल केतो यो कधीतरी शब्द शब्द जाय। एक तमारो भाई, तमारो छोरा करतानी जाणियो, ई अपेक्षा समोर लेतानी कार्यक्रम सुरुवात करू छूं। मंगल राम तुम्हार प्रभु, जो गावे मंगल होत सदा। अमंगल हरि कृपा तुम्हारी, जो चाहत दिल को धो सदा। आद अनाद सुमंगल हो, अरे रूप तुम्हारा निरामय। तुक दास कहे जो तुमको भजता, नित पावत मंगल निर्भय। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै गुरुवे नमः। अलंकावती महापुण्य भूमी पवित्र, तिथे लाभी तो ज्ञानराजा सुपात्र। तया ठेविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। दासू बाबालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। शंकर वाले पवित्र हनुमान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुदेव सुभाष महाराज की जय। बोल रे भाई सब संत की जय। आज के आनंद की जय। पोरा वाली है, मुंबई वाली है। अरदास। हाव नी। अरे भजनेला सुरुवात रे। सुरुवात छ। हाव रे। अरे, हा। ओ रामानी। याडी प्रार्थना। चलो, याडी प्रार्थना। सेवा भाया रे। आगे सर। हाव। करण याडी प्रार्थना छ। अरे वा। अब आदिमाया शक्तीन। हाव। अरदास करण। शाबास। नितेश हाजरे कार्यक्रम सुरुवात। सुर खंडेर माई, हाव। रखारी बानी, वा, वा। रणजी ताई याडी, हा पापा दुन तुम्ही। शाबास। आजो हरी हरी, आजो हरी हरी पार। नामेती बजाऊ नगारा ताळी। करण याडीन प्रार्थना छ। वा। वो आदिमाया शक्तीन प्रार्थना छ। अरदास करा। हाव रे। भरोसो तो विश्वास छ। जरूर। ये समाजेर गाडी लोटेवाळ उच्च। हाव नी। नितेश। हाव। जब दूध ते तो बोलू पड़ी। हा, आपली पहचान। सगाती सगा भर जाए तो। 10 दन यो मुकाम। 10 दन यो मुकाम। जरूर। हदर चलंबरी चोकड़ी। वा, वा। फुटी पड़ी लगाम। हा। सगाती सगा भर जाए तो। 10 दन यो मुकाम। बरोबर छ। वा, वा। करण आज धंदू महाराज आपणो। हाव नी। हा? मुलाखत वेगी। मुलाखत वेगी। वा रे वा। वकील बेरन आपण। एकच फरक पडलो। म्हणजे? धंदू महाराज तेलंगणा धोतीवाळा म्हणतो, पॅन्टेवाळा। धोतीवाळा म्हणून पॅन्टेवाळा एक काय आहे बाबा? आता फरक। म्हणजे? वो तेलंगणा होती। उभे तू काय हो? चावल खायला काही नाही। हा? चावल खाऊ नाही हो। अरे, अरे, काही मत कर। हाव। अच्छे मनक्या छ। खूप गरीब मनक्या। हा, करण जिमनेर बाई। हाव। केरी भगवान करची ढकेल मत तू। कोनी, कोनी। तार पुरताच काम कर। हाव। करण, हा। पोरावाळी आहे। हाव। उंबरीवाळी आहे। तारे नामेती बजाऊ म नगारा थाळी। ए याडी। ए याडी। तोन अरदास। हाव रे। तोन विनवणी छ। शाबास। का? हाव। समाजेर गाडी तार शिवाय धकेनी। धकेवाळ छेनी। हाव। करण एक। अतरातीच कोनी? हाव। हा? एक। ओन प्रार्थना छ। वा, वा, वा। ओन अरदास छ। जरूर छ। तिन्ही वरदानी हरी। विषय बदल। हा। कलेजे कनती प्रेम द्यालो। नानक्यापणेती म ओरे हातेर माई भजन बोलतो आईचू। प्रभू राठोड रेवा, जाबरून तांडा, माजी सरपंच, ए मारे भिया सामुती, मारे चालू विषय पर 51 रुपया पारितोषिक मळो, ओर बदल धन्यवाद सगळे भाइयों। कारण कब के बछड़े कब मिलेंगे? कब मिलेंगे राम? हो गई कृपा रघुनाथ की तो भेट दियो घनश्याम। कारण वो याडीन प्रार्थना छे। शाबास। ए याडी। शाबास। पास आली। याडीन प्रार्थना वेगो। हा, बोल। राजू। हा। नितेश, राजू जाओ। हा, हा। आय, आय, आय। विश्व निर्माण करवा जगत जननी। याडी छ। ए विश्व पालन करता आता। हा। हा? हा। कारण याडी तार कनती विश्व तयार वच। विश्व तयार वच। ई बेटो जको परिवार तारो छ। तारो छ, तारो छ। सेवे सुखे दुखेर माई। हा। तू रेवाळ छी। जरूर छी। कारण जगत जननी जगदंबान। वा वा, प्रार्थना कीदे। प्रार्थना। वा वा वा। कधीतरी याडी आपणे माईती चली गी। चली गी, चली गी। याडी जायेर बाद म। हा, देख र। जेर दी बेटा। हा वा। जेर दी बेटा। हा वा नी। हो। हा। आणि तीन बेटी। तीन बेटी। आज याडी बिना। हा। अनाथ छ। अनाथ छ। कारण बाबुराव फकीरा राठोड, तांडेरो नायक, ये बापू सामुती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू कार्यक्रमाची सुरुवात। वा। कारण याडी कधीतरी चली गी छे। हा भाई। जगामध्ये एक न्यायालय आहे, तिथे सर्व गुन्हे माफ होतात। हा भाई। पॉईंट लक्षात ठेवा। हा भाई। जगामध्ये एक न्यायालय आहे, हा, तिथे सर्व गुन्हे माफ होतात। माफ होतात। ते आई। वो कोण छ? याडी, याडी। बेटा कवडाई दारू पियालो रे। हा म्हणे। याडी कन। हाव, माफ छ। माफ छ। शाबास। बेटा कवडाई खराब रे। हाव नी। याडी कन। माफ छ रे। माफ छ। हाव। आणि याडी आज। हाव। तीन बेटी। वा वा। आणि दी बेटा परिवार। वा वा। छोडगी, छोडगी। छोडगी रे। नीतू, हाव। जगेर माई खरे देव जर विये। याडी आणि बाप छ। आपल्या हिता। ऐसे सांगता। धन्य माता पिता। तयाचिया। कुळी कन्या पुत्र। हाव। होती जे सात्विक अन तयाच हरिख। वाटे देवा। भागवत गीता करती श्रवण अखंड चिंतन। हा, नाम विठोबाचे। विठोबाचे। जरूर। आणि याडीरो आत्मा कधीतरी बेटीर माई। हा, अटकरो छ। बेटार माई अडकोळ दिये। जरूर। परंतु आले देवाजीच्या मना। हा। तेथे कोणाचे काही चालेना। कारण एक नानक्यासो भजन बोलू छु। वा घ्या। याडी काई छ। हा, बरं। आणि बाप काई छ। काई छ। हा, बरं। याडी तो प्रेमेरी पागल छ। दयाळू सागर छ। याडी तो प्रेमेरी पागल छ, बापू तो दयाळू सागर छ। पण प्रेमेर पादर ये घरे माईती चली गी भिया। चली गी रे, चली गी। 12 दन वेगे। हा, बरं। अभी पादर ये घरे मला कोनी। मला कोनी, मला कोनी, आवो कोनी। चांदी मळ जाय, सोनं मळ जाय। हा, हिरा मळ जाय, मोती मळ जाय। नितेश, हा, बरं। 50 एकर जमीन बनी तर मळ जाय। मळ जाय, भिया, मळ जाय। हमारे चालू विषय बदल, हा, हा। उमेश पांडुरंग राठोड, कारभारी पेडगाव, येर सामुती 51 रुपया मला धन्यवाद। कारण अतराच कोनी, हा। याडी काई छ। एक। नवमी नवघरी नऊ। छ। हावनी। नितेश। याडीरो प्रेम। ई याडीरो लाड छ। शाबास। आणि याडीर महत्व कुछ काई छ। हावनी। याडी कन कुणसो लाड छ। देख, देख, देख। नितेश। हा। प्रभाती मन भजनेन आयो। आयो। आणि महाराजनी केला चालो काई? हा। मको निकळो। निकळो। जेम करी आवगे। वा, वा। आणि आज बेटे बेंगळा मको। हा। जाऊ लागत। जाऊ लागत। बरोबर छ। हा। पण नळेन पाणी सुटू कच लागो। हा। एक थेंब पाणी भरलाय महाराज। वा, वा। आणि फक्त भजने। चलो। याडीरो प्रेम। याडी प्रेम। के प्रेम केरो छ? याडीरो, याडीरो। याडीरो लाड केरो छ। हा। याडीरो प्रेम केरो छ। वा, वा, वा। बरोबर छ? हा। हा? वा। घडेल महाराजनी माथे पर बेडो वठाली दी। वठाली दी। आणि नेमकाच वावडी कन पूची। पूची। पण जायेर आंग काई करनाकी? हा, देख नी। झोळी गाला छोरा मार हातेम झला की। झला दी। नानक्या छोरा झोळीम सुतो। सुतो। आणि मन केला महाराज। हाव। छोरा जर उठ जाय तो एखादी गीत बोला ना। समावेश करा मग। कोई को तो करे तू। हाव। दोन से भजन उपाद समको। हाव। ये फक्त म्या को करे तू। कोई करे सवाल। ये ना सवाल म्हणजे। सवाल। बरोबर छ? हाव रे। नेमकाच महाराजनी वावडी की। वा रे वा। महाराजनी वावडी पर। की। की। हा। मन काई बाई मन क्या की दाव काई। हा, हा। मग मार वालो काय? हाव रे। पुरा वेव केसे किलो? हाव। चार छोरी पुटे छोरा आवे मेरो। हाव रे। वेव केसे किलो? वा, वा। मन काई बाई मन क्या की दाव काई? काय नाही। मग मार वालो उठाय। सुरू केलं। अरे, छोरी दयाळू भजन मा। हानू केते बरोबर छोरा चीर, चीर, चीर भरखाय। चालो, चलो, चलो। छोरा मुने आवडा गळो वाळो आज आवगोच को। हा। महाराज रो नाम क्या सो गळो? भाई, मिठो की। नरमोगार आवाज। हा। नरमोगार आवाज। आवाज। हा। आणि आवडा गळे वाळो कोण आवगो? या, कुबे आवगो हजार प्रकार वाळो। नितेश, हा। मको अब हानू चलेली। हा। हा। हा, देना। मको अब, हा, गणपती नाथ लागत काई। जरूर। आवाज दिनो। हा। सुने वाले। आपण सुने वालो, हुने वालो काई कळ। काई कळ। छोरा चीर, चीर, चीर भरखाय। झालं, चले। वस्त्राम घरे महाराजनी पाणी भरणा आवगी। आवगी। आणि छोर केला छोरी का। हा, सरकला बाबा, जरा बोला। सरको भामो। हा, होय। आणि परबाती दितो याडी लाड। वा, वा। हाते मधली दी रे। हाते मधली दी। याडी। हा, होय। याडी। हा, वो रंगाने नुणू छेनी। आणि थांबनी तो बघा, करण कुचुंबा। हा, वा। तमे मार हुड्या जमेनी तार काम तूच कर। हा। हो? हा। का केरो छु? हाते मधली दी। हा। आणि एकला मुंडो छु मी। हा। आणि आखी मिशन बताई। आखी मिशन। वर वालो भी। हा। न रामायण, हा, हा। न महाभारत, हो नी। न पांडव प्रताप, न ज्ञानेश्वरी, हा, हा। न भागवत, हा, हा। न ओम खोडी, न ओम नूळ, न ओम हळद, हा, हा। 33 कोटी देव बोलू नाको तरी छोरा सोई नी। सोई नी। आखी मिशन बताई। हा। वो कुणसो बताई? देख नी। हरुळी किडी कंठी बावळी। हा? बापा गोच हाते भजिया लावा खायेन। तर, तर छोरा घोरो नी त्या। घोरो नी। तर, तर। तर, तर घोरो। बापू मरगो को 150 भजन बोलो बेटा। हा। तरी सोई नी। वा रे वा। हा। आणि तीन वेळा हात फेरी द्या तू। हा नी। हा, मारो कुंडा। मारो कुंडा। मारो लाल। मारो लाल। गप गप आखी मिचो। हा नी। मग पूर्ण बेसन किलो तरी छोरा सोई नी। सोई नी, सोई नी। ई लाड। हा, याडी रोज। आणि वो लाड देवा याडी आज। हा, चलेगी रे। चलेगी, चलेगी। हा, भैया। कारण, हा। याडी तो नवमी नव गई नव दन, नानक्याती मोठो किदी तोन, दूध पीन गोळ बेमान, कना फोडी सराई सान याडी तो प्रेमेरी पागर छ, बापू तो दयारो सागर छ। ए नितेश, हा बरं। आज 12 दन वेगे। वेगे ना वेगे। मारी याडी बिना आंगणो सुनो छ रे। सुनो लागरो छ। लागरो, लागरो। कारण संजय मोहन राठोड आणि पवन सुधाकर राठोड, अरे मला बेलोरा एंदूर समिती 21 रुपया, राम पांडुरंग राठोड एंदूर समिती 51 रुपया, रेवाळ पेडगाव। धन्यवाद समीर माय बापू। कारण याडी तो प्रेमेर पादर छ। जरूर। बाप हा दयाळू सागर छ। कारण, हा। नितेश, हा बरं। खरा तो एकच धर्म। वा, वा, वा। जगाला, हा, प्रेम अर्पावे। प्रेम अर्पावे। तुका म्हणे माय बापे। वा, वा। अवघ्या देवाच्या, हा, स्वरूपे। जरूर। देवे रूप धरविये। हा। तो एक याडी छ। एक बाप छ। आणि एक बाप छ रे। जरूर, जरूर। येतुती मोठे जगेर माई देव छेनी। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। आई बापा विना केतो करो जो। जरूर। बरोबर छ? हा। आई बापा बिना भिकारी। भिकारी। वा। ये घरे 1 कोटी रुपया मळ जाया। हा, बरं। चली गी जको हमार। ई मूर्ती मळेनी। यशोदा याडी। मळेनी, मळेनी। ई मळेवाळ छेनी। हा। ई वात केन कली? हा। ई वात कली सेवा भाई। ई वात कली सेवा भायान। 11 वर्षेर उमरेम भेन। शाबास। बापेरी लकडी लेन चलो धारो ढोर चरायेन। हावनी। ई वात वन कली। कली रे, कली। बरोबर छ? हावनी। कारण एक लाल धरतीरो मोल। मोल वेगो मोल। वा भ्या। अंगेर वचन केतानी समाजेन। चलो गो। चलो गो। हा। नितेश। वा वा। भूत न भविष्य। वा वा। वो कोनी। हा वा। आणि वेवाळ छेनी। छेनी। वा वा। कारण यशोदा याडीरो सुंदर असो परिवार छ। वा वा। ई परिवार, हा, सुंदर असो छ। हा। परंतु आज 12 दन वेगे। वा वा। ए परिवार माई। हा। वो याडी दकारी कोनी। दकारी कोनी। कारण, हा, डोंगर बळ सारी जग देखच। वा वा। निकलो दन रोज ढळच। ढळच। असो आखिर कना टळच रे राम। पाची बेटान, दी छोरान, तीन छोरीन याडीरो जीवालो कत कत मळच। से मळ जाय। हा। पण लेकिन वो याडीरो जीवालो मळे रे, मळे। मळेवाळ छेनी। हा। कारण ई वात करे कुंडली। केरो अनिल भजने माई, याडी बापेरी पुण्याई, शाबास। मांगे तो मळेवाळ छेई, हा। वात रे दीजो ध्याने बाई, वा, वा, वा। याडी तो प्रेमेरी पागळ छ, बापू तो दयारो सागर छ। अब आता जीवनेर माई आधार खम देवाळ हमार। हा, वा। यशोदा याडी चलेगी ना? चलेगी, चलेगी। हा, हा। वो याडी मांगे तो होटो। मळेनी। कारण अंगेरे भजनेन सुरुवात करेल छ। वा, वा। कुणसी तरी एक मुद्दो मांडे कार्यक्रमेन। हा, बरी। हा, अंग वाटचाल करा। वा, वा। संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। हा। तुलसी दया न छोड़िए तो। वा रे वा। जब लग है घट में प्राण। प्राण। वा, वा। कारण भजन काई कच? हा, एक। नितेश। हा। भजन तीन प्रकारे छ। जरूर। गुरु परिचिती, हा। आत्म परिचिती, वा, वा। आणि शास्त्र परिचिती। वा। गुरु कन रेणू, वा, वा। बोल रे तो शास्त्र खरो केणू, केणू। आणि आत्मा गवाही देणू। हा। बरोबर छ? वा, वा। हे तीन वातेरो, हा, भजन वच भजन। भजन। आणि वन संत के, तेरा कोटी पाप कट जाए। भजन करे एक घड़ी रे मारो राम। भजन करी एक घड़ी। हा। जीवनेर माई वा। तास काटा, हा, सेकंद काटा, आणि मिनिट काटा। मिनिट काटा। सरपंच भ्या। हा। तिन्ही जना एके आकडात जावत ना राईट 12 वाजच। वाजगे। हा। वर पर एक बात मिनिट जोडावसो। वा, वा। बरोबर छ? हा। जो गुरु परिचिती, वा, वा। आत्म परिचिती, हा, आणि शास्त्र परिचिती। वा रे वा। तिन्ही जतरी एक वेळी, हा, वा। वो तो जीवन काई छ। हा। ई कळेवाळो छेनी, कळेवाळो। कारण, हा, जीवनेर माई, वा, वा। आणि एकदम लुटारू, ये जीवनेर लुटेवाळो छ। जरूर लुटेवाळो। कारण सावध सावधान। हा, वा। कारण भजनेन, वा, वा, सुरुवात छ। जरूर छ। लोक लायवाळा जरा थोडा। लोक लायवा चल तोन छातेमा, भरी हातेमा लुटलिये लुटारो। आदि हातेमा लुटलिये लुटारो। हा। आदि हातेमा। कत लुटेवाळो छ? आदि वाटे लुटलेवाळो छ। हा? हा बरं। याडी घरेम चोरी वेगी। हा। ओपर पुरसी केस बचाव। कोनी रे। एखादी वकील लागच। कोनी रे। जीव होटो आवच। कोनी भिया। आयनी, आयनी। आयनी, आयनी। स्वामी तीन जगाचा। हा बरं। आई बापा विना। भिकारी रे। लोक लायवा। ए विद्या, ये दुनियाती नातो तुट जाय तारो। शाबास। तुटगो याडीरो नातो। तुटगो भिया। 12 दन वेगे। हावनी। करन देख। लोक लायवा छतोर छातेमा। भरी हातेमा। लूट लिए लुटारू। आदी वाटेमा। बीच कडव रेगेच। हावना। करन नितेश, देख। आंग लुटारू बेटो छ। बेटो छ। आणि एक दन जीवनेनु हा, लुटेवाळो छ। लुटेवाळो छ। हावनी। करन सावधान रह। वा, वा। करन अटपट बानी साधु की। खटपट न लिखा जाए। फटकन लिखा न जाए। शाबास। जो आदमी लिख लिया उसकी खटपट भी मिट जाए। खटपट भी मिट जाए। मिट जाए। वा, वा। करन जीवनेर खटपट मिटान। हावनी। जीवन पुन्हा पुन्हा छेनी, पुन्हा पुन्हा छेनी। कारण मौत केनी छोडी कोनी। हा। आणि केनी छोडेवाळ छेनी। पिसावाळेन छोडीच काई? कोनी भिया। गरीबेन छोडीच? कोनी छोडी। हा, हा। हा, हा। जे जे लिहिले संचिते ते न चुके। अरे वा। कल्पांते। जरूर। कल्पना करती मौत। हा, वा। चुकेवाळ छेनी, चुकेवाळ छेनी। अरे, साधू संत के। कारण मौत केनी छोडी कोनी। कोनी छोडी। आणि केनी छोडेवाळ छेनी। कारण अटपट बानी साधु की, फटकन लिखा न जाए। वा, वा। जो आदमी लिख लिया उसकी खटपट भी मिट जाए। कारण जीवनेर खटपट मिटत येती। वा, देख नी। एरे सारू रात्र भर नामदान। हा, वा। आणि सवार प्रभाती अन्नदान। अन्नदान। वा, वा। याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। करतानी वेळेवर बंधन छ। वा, वा। जे जे टाइम सुचक दिये, हाव नी। सुचकेनुसार कार्यक्रम चालतो दिये। वा, वा। कारण अतरा केतानी वा, हा, वा। मारे कार्यक्रम आदोरी दयाळू भजन।